लेकिन वही में अरविंद भैया चुटकुला हमारा बेंजी वाला परवा लाद देता नहीं। वो बेचारा के मन भी चंचल में बावे। सोच में बने कि अभिषेक बाबा वैसा ला दी हित ऊ बेंजी वाला फिर बजावे मत चल ऐसा ना भाई। अब तो हमारा बड़ भाइयों के यहाँ के कहत नहीं जे कादू रे ससुरारी राजू बाबा चल गए रहनी 3 पीस जूता मोजा पहिन ना जी। हम ससुरारी के बात थोड़ी कहब ना, ससुरारी के बात ना कहब। हमार अति प्रिय भौजाई हमार कुसुम भौजी भाई आंटी जी हाले हम ढेर दिन के बात ना कहिले। हम हाले 4 दिन पहले गोपालगंज हम स्टेशन पर गईनी। स्टेशन के बगल में घर बा। भौजाई एगो छाता लेके वो छाता टूटा आधा भीजो तरी या जा तरी मार्केट में एगो मोची के दुकान पर बेचारी चल गई। कहली जे सुनी है छाता बनावे के बा कगो रुपया लागी कसहू बना दी। कैसे कि धूप से तो ना लेकिन बारिश से तबीयत खराब हो जाता है। मोची वाला भाई छाता ले आ कहले जे बसंत भैया ई छाता एंगा बनी ना ब्याह जी करवे मेहरारू है न तब पहले कपड़ा उतारे के पड़ी और नीचे से डंटा लगावे के पड़ी। भौजाई कहली कि सुनो तू कपड़ा उतारो चाहे डंटा लगाओ लेकिन पानी भीतर गिरे के ना चाहिए। धीरे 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 मैं बात के धीरे धीरे जवाब दे। बड़ा अच्छा लगल कौन ची राउर कथा प्रसंग भगवान राम के जन्म उत्सव आज छठिया रहा। तो हम भजन तो इतना देर तक भइबे कइल हन। अब डायरेक्ट हम अब अपना रूप में हम चलत हन। गलती ना कैसे कि इतना समय हो गइल बा। अब पहले लोग बसंत भैया 8-8 बजे लोग दुगोला लोग आवत रहे। अब तो 2-2 ता लोग दुगोला गावत तो ड्यूटी के टाइम हो जाता है। चलो हो बबलू भैया के यहाँ भी काम बावे ना जी। मैं कारीगर यही जो चलिए बड़े कोई जगह ईटा पहुँचवावे के बाद इहो टेंशन बा तो तनी देखा लेबे के बा। धरनी में ध्यान तीरथ अनेक करो कठिन सुवर्ग पिता को आड़ जाना है। तो तनिक गरूर नहीं रखना अरे शरीर तो हित मित गुरु से तो नहीं लड़ जाना। धरनी में ध्यान तप तीरथ अनेक करो कठिन सुमार्ग पिता को अड़ जाना है। तो तनिक गरूर नहीं रखना शरीर बीच तो हित मित गुरु से तो नहीं लड़ जाना है। ए बड़ा भाई भाई चिन्हात नहीं खा। अब बताई हमारा नचनिया के कहतन जे पंचाली ना हो 340 है। दो जवान एगो पुरनिया सीता सवित्री हमारा नचनिया के रउआ बाउर हेतना कह दे राउर नचनिया बाउर ना है। वो हम जानत नहीं कि रउआ के शुगर धरावे में उनकर 80% हाथ है। देखी लोग दोबारा वैसे ही ना जाए ना। और सही एगो राजा के दरबार में मिले वाला के आ ना मिले वाला में बहुत अंतर होला।
और लोग में हे लोग में बहुत अंतर काहे बा? एगो राजा के दरबार लागो रहे। ई बनावटी बात ना हो। कहले जी अरे और राजा के दरबार के गेटवा के आगे को करिया बोका बांध रहे। अब ऊ बोका बाप रे बाप चराई लेकर दो माने खा के एकदम पूरा। अब सब लोग नजर देखे के करा का एने ओने लोग और तकबे ना करे। अच्छा पैसा ले ले। अच्छा लड़का के बाबा राजनाथ यादव जी इंजीनियर साहब 500 रुपया के पुरस्कार दिले बनी। हार्दिक हार्दिक स्वागत नारायण जी बनौले रहे। अब तो राजा के गेट के आगे करिया बोका एगो बांधल बा। अपन अपन नहीं खेले बेटे। अब जान जाई सब लोग बोकवे पर ध्यान रहे कि आई तो खात पियत एकदम चराइल बा। अब हाराबाजी लागल कि बोका के दुबरावा देबे के बा। कैसे दुबरा है भाई? खानो पीना छोड़ा दिहल गई। बोका दुबराता ना बाप रे ऊ चर्बी आई। अरे महाराज खान ले ले चर्बी। एक जना वही में वही ले कहले जे सुनी एक बोका के खाना छोड़ा दिहल त ना होई ना। ये बोका के दुबरावे के हमरा जो सुपाई बा। कैसे गइले दूसरा गांव में एगो खूब माने कांच कुआर पाठी लेके आ बोकवे के अगवा बांध दी। अब जान जब उनका दोबारा आए के हीरो है 5 दिन में वो लकड़ी हो जाता है एकदम साफ। कुछ करे के पड़ो तो कुछ करे के ना पड़ो खाली दिमाग चाहिए। अभियंता भैया कहता नहीं कि बाबा राउ दाढ़ी आ गई। ई 10 साल पहले रहुआ हमरा से भेटाई रहती बाबा हमरा सुगर ना धरी भैया हम मेहू बराबानी आज राउर साइलेंसर खोद के रहुआ के हम जगा सकता। ए बबुआ एगो लाई बड़ा सुंदर गवनी हो। कौन बबुआ? एक दिन बढ़ जाई फिर छोड़ देले बा। सिंगर बदल दो तब भाई दे कितना देर लतार छोड़। हां आकी गंगा किनारे मोरगा फिर छोड़ ले बका। अब तनियो में खोल दी तार खोसी। हेलो हेकर के रह दी बैटरी डाले के बाद तेकर होमिंग कम कर दे शॉट दे है कह दी फिर बदलो तो टाइम लगी। चलो तले को बैटरी डाल दिया नया। बजा बड़ा साउंड। हेलो ठीक बा। ठीक बा रहती। हेलो मेन के थोड़ा सा लेवल उठा ली तब तनी आ गई हो। कितना सुंदर लय रहला बबुआ। आकी गंगा किनारे मोरगा एक कान्हन नर यही लाइन के सहारे एक लाइन से आ जाइए। एक से आ जाइए। अरे तब भज राम सीता अरे रामायण गीता पढ़ के। अरे तब भज राम सीता रामायण गीता पढ़ के। अरे भज राम सीता रामायण गीता पढ़ के। बजौला लइखन त बजौला पर दिया ये गाना दिया किलाट वाला के मन बढ़ जाई
बिना बजावला पर जब पैसा तो तेलो ध दी तोर तार हां किलाट वाला बजे है तब पैसा दिया बबलू भैया हमरा के भी पुरस्कार दिला बनी नारायण जी बोलौले रहे भजब तो भज राम सीता रामायण गीता पढ़ के ए बचवा तो राम में कहला से अरे जिंदगी सवार जाई हो अरे तदा में कहला से जिंदगी सवार जाई हो अरे मेदा में कहला से जिंदगी सवार जाई हो राम कहला से जिंदगी सवर जाई काहे तो ए में बाटे राम नाम कविता रामायण गीता पढ़ के ए में बाटे राम नाम कविता रामायण ले ले सब है जे बा बैठल ए सब है हां दूर रह जाला सब लोग आशीर्वाद देला अब वहां के देख ले आशीर्वाद से दूर रही है आशीर्वाद को झील दी ए बबुआ तब खाली हिरिस रह गइल बा गिरिस खत्म बा चक्का डैमेज बा लड़ खरे न होला सबके मन हो ए बच्चावा तो अभिषेक तिवारी कहे अरे कला भजनिया हो अरे तो अभिषेक तिवारी कहे कला भजनिया हो अभिषेक तिवारी कहे कला भजनिया हो हमने के बबुआ के मामा जी श्री विजय यादव जी हमने के अध्यक्ष बानी गामा यादव जी इस टीम के मलिकार हमने के बानी संतोष यादव जी हरिद्वार यादव जी राज बाबू यादव जी नाम बहुत आइल बना जी हां जी आ सभे पुरस्कार भेजल बा सादर स्वागत अभिनंदन वंदन ना जी नारायण जी आप सबके बनौले रहे अभिषेक तिवारी कहे कल भजनिया हो अरे तो अभिषेक तिवारी कहे अरे कल भजनिया हो अरे तो ए में बाटे राम नाम कविता रामायण गीता पढ़ के ए में बाटे राम नाम कविता रामायण गीता पढ़ के बढ़ जा तनी अब हम एगो सोहर सुनाई ओकरा बाद से हमरा लाल लकी भैया के भी एक दो गो गाना फरमाइशी आइल बा हां वो सुनाए कैसेट के भी एक दो गो फरमाइशी आइल बा तो निश्चित रहला के काम बा देखी लैदारी कैसे होई अब तो एगो चुटकुला का जने लहरी जी चल गईनी हमर बेंजू वाला चल गईले अच्छा अरविंद भैया कहत ने जे का के दुना डूब गइल पानी में अब पानी में डूबल तो केहू मुंह में फूके लागल आ केहू दूसरे जगह फूक के लइका बचावे रहा धनी एक खाली जान जाइए हुआ के सूत नहीं खे गई महाराज जी हरे राम यादव जी नाम है इनके मेहरारू बेचारी बसंती देवी अब तो बताई अभियंता जी में यहाँ के नाल बजावे नहीं अब
बंका मोड़ पर जाके एगो चप्पल के दुकान में बेचारी ढुक गई। आ चप्पल के दुकान में जब ढुकली तब दुकानदार खुश हो गए कि चलो हरे राम यादव जी के मेहरारू आइल बड़ी, जरूर 2-4 जोड़ा चप्पल जरूर किनी है। आ जान जाई कि जब देखली कि हरे राम यादव के मेहरारू है, बेचारा अपना कुर्सी पर बैठा के कठवत में पानी लेके अब पहले उनकर गुड़वा धोए कहली जे सुनी है धोवाला से ना फरे हमरा के 6 नंबर एगो चप्पल दी। दुकानदार कहले कि रही हम वही के व्यवस्था करत है। बसंत भैया पहले गुड़वा के धो के एगो नया तौली लेके गुड़वा के पोंछ के सैनिटाइजर बेचारा उ करता। आ तब सैनिटाइजर क के आ 6 नंबर चप्पल में एकदम देखी तो कैसन बा। कहली जे ठीक बा। दुकानदार कहले जे और कुछ चाहिए और इनकर मेहरारू कहतरी जे लेबे करला त एगो कछी है, लेकिन तहर सफाई देख के हमर मन बिजू की गई। चप्पल मंगनी है त इतना साफ क देला आ काज ने कछिया हाँ दे बाबा तब तलिम आ जाई आ शहर में चल जाई। प्रसंग तो अरविंद भैया के बहुत अच्छा रहला। कि भाई प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर सिद्ध महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी लोचन अभिरामा तन घन श्यामा निज आयुध भुज चारी भूषण बनमाला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। गोस्वामी तुलसी बाबा औरी लिखतनी कि विप्र धेनु सुर संत हित लिंग मनुज अवतार आ निज इच्छा निर्मित तनु माया गुरु गोपाल। बधाई राजा दशरथ जी के दरबार में बाजे। आरे बधाई बाजला हो आरे बधाई बाजला हो आरे बधाई बाजला ए बबुआ राजा दशरथ के अंगनवा हो बधाई ले हाथनी और चलो बधाई बाजला हो बधाई बाजला हो बधाई राजा दशरथ के राजा दशरथ के अंगनवा बधाई रह जा हमनी के बबलू भैया बसंत भैया जेके साउंड के मलिकार सभे बैठल बा हजारों हजार रुपया के पुरस्कार एने से पुरस्कार नाम तक बता राजी आया ठीक है बात चलो तनी आ जा तो लाग जा तो बना रहा हाथ
पुरस्कार हमने के बबलू भैया देने किला और धन सोना चांदी लूटता खजाना आ भाटा पवरिया के गावता गाना कब बबुआ कब सभे लोग आवे गोस्वामी बाबा लिखता कि दशरथ पुत्र जन्म सुनी काना अमान हूँ ब्रह्मानंद समाना। दशरथ जी के मन कान में जब ये सुनाई क्या कौशल्या के पुत्र रतन के प्राप्ति भइल बा आहा भाव लागत रे बबुआ और धन सोना चांदी लूटता खजाना अरे भाटा पवरिया के गावता गाना फिर हमरा बसंत भी हजार रुपया के पुरस्कार आज जब ये खिलौना हो खेला गया राहुल भैया के चल गनी का राहुल भैया अब राहुल सबके दरकार बा आरे बधाई बाजला हो आरे बधाई बाजला हो आरे बधाई बाजला तो राजा दशरथ के आंगनवा हो बधाई भगवान के प्रकट के समय हो गई बा तनी मेल के लेवल थोड़ा सा उठा दो अब खड़ तनी को सोहर मारो बड़ा बढ़िया लगल अभिषेक बाबा जात के ब्राह्मण हम लोग क्षत्रिय कुल के चंदेल राजपूत चौधराज गोत्र हम के प्रणाम करते सही जौन जवान मजा लिया भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या अष्टमी के दिन के जन्म हो बबुआ के बाबा एगो चीज हम कलाकार लोग के पीछे में रहल बनी देवेंद्र ओझा अमरेंद्र ओझा विशेषर ओझा हम स्कूल में काम करेंगे लड़का जन्म लेला तो पर नजर गुजर ना लगे लास्ट में जब दुगोला के समापन हुई तो एगो ताल हो दादरा नजरिया लग जाएगी कहीं कि केहू के लड़का होला तो नजर लागेला बड़ा जल्दी तो ऊपर एगो बड़ा बढ़िया बा नजरिया लग जाएगी मोरे कान्हा को टेर मत देखो नजरिया लग जाएगी ठीक बनी तो बाबा हमनी के तरफ से तनी राहुल बाबू कहाँ बानी राहुल बाबू खातिर हम जो बाकी पटना से चल के आज जान ली कि 4 घंटा बुलेट चला के ट्रेन 5 बज के कुछ मिनट पर शाम रसी 8 बजे पहुँची आ 10 बजे हम एजा पहुँचती लेकिन हम बुलेट चला के चल नहीं हम कहाँ कि अरविंद भैया के नाम राहुल तो नाम ना सुन ले रही हम ये अरविंद सिंह अभियंता ये हमार बड़ भाई हम उनकर नाम जो दिल में हमेशा उनकर के बसा के रखे दी अरविंद भैया लेकिन रहुओ जोन जे बाकी कोनो जोड़ नहीं खे हमार बाबा चली क्षत्रिय हमेशा रहुआ लोग के इज्जत कैले बा इज्जत करी पहली हम के आ गई बनी राहुल भैया पुरस्कार देनी हजारों रुपए का पुरस्कार जाई यही छत्री के छाया में ब्राह्मण रहे ले यह नु चाहिए हमनी के लेकिन है छत्री महाराज देखी साक्षाते हमरा भाई भौजाई के यह के तार दिहनी आज रउआ पटना से चल के आइल बनी सारा लोग कार्य छोड़ के अपन अपन फिर हमरा बड़ होता जब निकल गई बत दे दी न तो रउआ कोनो ब्याज के पैसा आज हमहू धन्य बनी बबलू बाबा पुरस्कार दिला बनी
अरविंद भैया पुरस्कार दे रहे तो तनी सोहर जब मार दो बबुआ भगवान के प्रकट के समय भेल प्रकट अरे भैनी श्री अरे रामचंद्र अरे तीनों लोकवा अरे मंगल होला अरे तीनों लोकवा अरे मंगल हो लहलाला तो राहुल भैया सोहर में कहे के ना पड़ेला लड़का के माई देवे करेली लड़का के मौसी देली लड़का के मामा लो देला लड़का के चाचा बड़े बड़का पापा बड़े ई सब लोग आई तबे नु हमनी के चिन्हब जा बड़का पापा केने बानी तो सब लोग बुलाव जले में कहल ना जाला ब्यास लोग कहि के ना बुलावले में ढह जाला लोग ना हो बबुआ प्रकट अरे भैनी श्री अरे रामचंद्र अरे तीनों लोकवा अरे मंगल होला अरे तीनों लोकवा अरे मंगल हो लहलाला ना ए ललना आर देवलो गफुलो बड़ी अरे सबेला अरे सोहर मंगल अरे गावेला है ए लाला सुहाना मौका बसंत भैया हमारा के पुरस्कार देता नहीं अरविंद भैया के मुड़ी ओइस के यानी बबलू भैया पुरस्कार देता नहीं जेके भैया के मुड़ी ओइस के हाँ ले लो ए ला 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 आर देवलो फूलो बड़ी साला सोहर मंगो गावे तोहरो लइका भइल बा चाँद है जा पैंट सीधा कलो और नचनिया गइल बड़ी गाड़ी तर जाके उनका से पैंट सीधा करा लो आहा सुनी सुनी आरे बचन अरे सुजाना आवो सुनी सुनी अरे बचन सुजाना रोदन बाहू अरे ठान रोदन बाहू अरे ठान ए ललना अरे बालो रूप आवा हो गई
काम ना चले खड़ा हो खड़ी हो जाओ खड़ी हो जाओ। ही बात सुमरन में खड़ा ना भगवा डर लगता तिवारी अरे सोहर गावले अभिषेक तिवारी सोहर गावले अरे गागा केरी झावेल गागा केरी झावे चौगुन में ले लो ए ला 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 अरे जुगे जुगे बाढ़ो ए हवा तो अरे मोहल्ला उठे अरे सोहर है